वायसा प्रालो खबर सिलसिलो जारी खबर शेयर कंदासीं। प्रालो भरिसां अबलवाह जे किनारे ते पोखियल सरकारी क़ीमती वणनि जी वाढी वार अमल रुकिजी न सघी। SDO एरीगेशन ऑफिस मां गायब, समाजी अॻुवाणनि पारां नोटिस वठण जो मुतालबो। सिंध दरिया सखर बैरेज मां प्राले जे तरफ़ां निकिरंदड़ अबलवाह जे किनारे ते पोखियल सरकारी क़ीमती वणनि वाढीअ जो सिलसिलो जारी आहे। मुख़्तलिफ़ हंधनि तां कटियल वण गायब। शहरी सुञाणंदड़ सजाद अली, माजिद अली, रियाज़ अहमद ऐं ॿियनि आला अख़्तरनि खां नोटिस वठण जो SDO ख़िलाफ़ कानून कार्रवाई कई वञे, न त ॿिए सूरत में एहतिजाजी दायरा वधाया वेंदा। सुञाणंदड़ वायसा प्राले पेज खे लाइक करणु, शेयर करणु।